अस्सलाम वालेकुम। धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां फौजिया एजाज। सभ खां पहिरियां हेडलाइन। वज़ीर आज़म पारां मुल्की तरक्की लाइ समूरी धुरिन के ग्रैंड डायलॉग जी आछ। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त मुल्क के ग्रैंड डायलॉग जी ज़रूरत आहे। समूरनि स्टेक होल्डर सां ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं। कर्ज़ ते हलंदड़ मुल्क आख़िर केसीं ताईं ज़िंदा रहंदो। हू मुल्क में लोड शेडिंग जे ख़ात्मे लाइ कम करे रहिया आहिनि। गुज़िरियल हुकूमत आलमी सूरतहाल खे ॾिसी पेट्रोल अघ न वधाया। इमरान खान मुल्क में खतरनाक रांदि खेॾी रहियो आहे। इतलाह जे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमून चयो आहे त मुल्क ख़िलाफ़ बयान ते इमरान ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। इमरान खान जा भाग भला आहिनि जो मुल्की इदारा न्यूट्रल आहिनि। सोशल मीडिया ते क़ौमी इदारनि ख़िलाफ़ ज़हर ओगाचियो पियो वञे। क़ौमी इदारनि ख़िलाफ़ हलंदड़ मुहिम बर्दाश्त न कई वेंदी। इमरान खान जहिड़ी ॿोली कंहिं बि अॻूणे वज़ीर आज़म इस्तेमाल न कई। इमरान कॾहिं चवे थो इदारा न्यूट्रल रहनि, कॾहिं चवे थो न्यूट्रल न थियनि। आसिफ अली ज़रदारी ॾुखियुनि हालतुनि में पाकिस्तान खपे जो नारो हयो। कंहिंखे बि मुल्क में नफ़रत ऐं निफेड़ पखिड़ण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। ज़मानत जो मुदो ख़त्म थियण ते इमरान खान खे गिरफ़्तार कंदासीं। इमरान खान खे इस्लामाबाद वापसीअ ते भलीकार चऊं था। घरू मामलनि जे वफ़ाक़ी वज़ीर राणा सनाउल्ला चयो आहे त इमरान खान खे कानून मूजिब सिक्योरिटी ॾिनी पई वञे। इमरान खान 2 दर्जननि खां वधीक केसनि में नामज़द आहे। इमरान ख़िलाफ़ हंगामे, निपेड़ ऐं वफ़ाक़ ते हमले जा केस बि दाख़िल आहिनि। अॻूणो वज़ीर आज़म इमरान खान बनीगाला इस्लामाबाद पहुची वियो। इमरान खान PTI जे कोर कमेटी जो इजलास अॼु इस्लामाबाद में कोठाए वरितो। मुल्की सियासी सूरतहाल ते गौर ऐं सलाह मशवरा कया वेंदा। इजलास में ईंदड़ लॉन्ग मार्च ते बि गौर कयो वेंदो। बनीगाला में ख़ासि सिक्योरिटी मुक़ररु कई वई। कराची मां मुबैना तौर निकिरी लाहौर पहुची पसंद जी शादी कंदड़ नीगरी दुआ ज़हरा खे पुलिस बाज़ियाब कराए वरितो। पुलिस ज़रियनि मूजिब दुआ ज़हरा ऐं संदसि मुड़ुस बहावल नगर जे इलाइक़े चिश्तिया में हिक वकील जे घर तरसियल हुआ। पुलिस हिक सहूलतकार खे बि गिरफ़्तार करे वरितो। SSP OVCC ज़ुबैर नज़ीर जो चवणु आहे त दुआ ज़हरा ऐं संदसि मुड़ुस खे चिश्तिया वारे इलाइक़े मां हथ करे हिफ़ाज़ती तहवील बि वरितो वियो आहे। दुआ ज़हरा संदसि मुड़ुस ज़हीर ऐं सहूलतकार खे कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद कराची रवानो कयो वियो। सिंध जे बैराजनि में पाणी खोट 55% खां वधी वई। गुडू बैराज में 71.70, तखर में 50.3 ऐं कोटड़ी बैराज में 50.65% पाणी खोट रिकॉर्ड। आबपाशी खाते जो चवणु आहे त गुडू बैराज में सुभाणे खां पाणी सूरतहाल में बहितरी जो इम्कान आहे। गुडू बैराज में सुभाणे खां ईंदड़ बहितरी बि कुझु ॾींहनि लाइ हूंदी। वज़ीर आज़म, वॾो वज़ीर ऐं घरू वज़ीर ख़िलाफ़ फर्दे जुर्म गिरफ़्तार थियण वारा आहिनि। अवामी लीग जे सरबराह शेख रशीद चयो आहे त नेब कानून में तरमीम केस ख़त्म करण लाइ आहे। इलेक्शन में धांधली शुरू थी वई। क़ौम 19 जून खां अॻु वोट चेक करे। लोड शेडिंग ऐं पेट्रोल 60 रुपया महांगो थियण 50 ॾींहनि जी कारकर्दगी आहे। खैबर पख्तूनख्वा जे ॿेलनि में 7 हंधनि ते बाहि भड़की उथी। शांगला में बाहि जबलनि ते ठहियल घरनि खे बि लिपेट में आणे छॾियो। बाहि सबबु औरत समेत 4 ॼणा फोत थी विया। ख़ुश्क मौसम सबबु बाहि जे फैलाव में तेज़ी अची वई। सवात, बेरीकोट, चारबाग, पठाणी जे भर पासे वारनि इलाइक़नि में लॻल बाहि खे विसाइण लाइ कोशिशूं जारी।
बुनेर ऐं लोअर देर में ॿेड़नि खे बाहि लॻी वई। मक़ामी माण्हू ऐं पाक फ़ौज जा जवान बाहि विसाइण में रुधल आहिनि। बुलड़ी शाह करीम वेझो ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर, मदे जी वासी नौजवान हयाती विञाए वेठो, हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो। नाऊ मेल स्टॉप वटि ॿिनि मोटरसाइकिलनि में टक्कर जे नतीजे में मदे जी वासी नौजवान इरफान मौक़े ते दम ॾेई छॾियो। ॻोठ फ़कीरपुर वासी शकर ख़ान बिरोही सख़्तु ज़ख़्मी थी पियो। जोही भरिसां गाज बंगलो थाणे तशद्दुद जो शिकार बणियल नीगर फोत। 2 हफ़्ता अॻु तशद्दुद जो शिकार थियल 11 वरनि जो हकीम लुंड ज़िंदगी जी जंग हाराए वियो। फोती नीगर जे वारसनि जो चवणु आहे त नए गाज वासी बशीर लुंड माल चाढ़ण दौरान नीगर खे तशद्दुद जो निशानो बणायो। शेख रहीम बख्श हजूर बख्श जो पुट गोट गुलाम कादिर से लग मेहरबानी करे मुझे अर्जा अब्बा सही मुझे दिया जी के अर्जा शेख अमजद शेख के एसबी के अर्जा मुझे मेहरबानी करे मुझे जान बचाओ डालो कुर्बा गुरंदा धाड़ेल सही मुझे कोई में मारन ता प्यान अल्लाह मेहरबानी कयो सही। भोजपुर वेझो 1.5 महीनो अॻु अगवा थियल ॻोठाणे ते धाड़ियलनि जी तशद्दुद वारी वीडियो वायरल। वीडियो में धाड़ियल पोरियत रही बस ते तशद्दुद कंदे नज़र अचनि था। धाड़ियल मुगवी पोरियत जे वारसनि खां 10 लख रुपया भुंग तलब करे वरितो। बांग्लादेश जे ॾाकणी इलाक़े में कंटेनर जे डिपो में बाहि लॻी वई। धमाको 34 ॼणा मारिजी विया, समें ज़ख़्मी। ख़बरूं ज़रियनि मूजिब BM कंटेनर डिपो में बाहि दौरान धमाको थियो। बाहि लॻण जो कारण मालूम न थी सघियो। मौसमियात खाते मुल्क में ईंदड़ 5 ॾींहनि दौरान गर्मी पद में गैर मामूली वाध जो ख़दशो ज़ाहिर कंदे अलर्ट जारी करे छॾियो। गर्मीअ जी लहर खां पोइ बरसातुनि जो सिलसिलो मुल्क में दाख़िल थियण जो इम्कान। मौसमियात खाते चयो आहे त शहरी हीट स्ट्रोक खां बचण लाइ एहतियाती तदबीरुनि ते अमल कनि।